हेलो भाई लोग, तो हम स्वागत करते हैं अपने यूट्यूब चैनल प्रजापति स्टूडियो में। तो भाई लोग, हमारे चैनल पर आप पहली बार आए हैं तो चैनल कर लीजिए सब्सक्राइब प्लीज़ नू भाई नू। पक्का कर लेंगे सब्सक्राइब। कैसे कि खेसारी लाल यादव से हम ज़्यादातर रिलेटेड वीडियो बनाई तो भाई लोग, खेसारी लाल यादव का टीम फिल्म्स भोजपुरी से यूट्यूब चैनल से एक बहुत ही अच्छा सॉन्ग रिलीज कल गई बा, जौन की अपराधी फिल्म के ई सॉन्ग हटे। तो खेसारी लाल के यादव के टीम के द्वारा थोड़ा बहुत कमी होला कि फिल्म के गाना के सपोर्ट प्रमोशन ना कइल जाला, अच्छा यूट्यूबरों के द्वारा भी ना कइल जाला। लेकिन ए पर जरूर अच्छा अच्छा सॉन्ग आवता फिल्म में भी, तो ओकरा के भी सपोर्ट करे के चाही और प्रमोशन करे के चाही। काहे से कि इ सॉन्ग बहुत ही अच्छा बटे और इ रउआ लोग सुनी जा जाके, एक बार रउआ लोग सुन के देखी जा, पक्का दिल नम हो जाई। जौन में खाली शिल्पी राज गइले बड़ी, खेसारी लाल यादव एकरा में एक्टिंग कइले बाड़े, जौन की बहुत ही अच्छा लागता। इ सॉन्ग मतलब दिल खुश होता सुन के। ऐसन थोड़ा बहुत सैड सॉन्ग बा, लेकिन अच्छा बाटे, बहुत अच्छा बाटे। जाकर एक बार सुनी जा जरूर। पक्का कमेंट बॉक्स में जरूर बताइए कैसन लागल रउआ लोग के। और हमारे चैनल पर आइल बनी तो पक्का भाई लोग सब्सक्राइब जरूर कर लीजिए। भाई लोग मेहनत लागेला वीडियो